कैसे सुझाव आइस हे कि गोबर से तको मूर्ति बना सकथन? हमर यहाँ भैया हे, वो ह बाहर से सीख के आइस हे, सीख के फिर हमन ला सिखाइस हवय कि मूर्ति वगैरह बनाबो ऐसे करके। काय करत हस दीदी तैं ह? ये गोबर सनाई करो। सनाई करे बाद एला कैसे करबे? एला एकर मूर्ति बनाबो। अउ एला सूखे में कतेक बेरा लागत होही? ये ह एक हफ्ता में सूख जाथे। मतलब एक हफ्ता के समय लेथे का सूखे में? हाँ। कतेक ऑर्डर मिल जावत होही मूर्ति के सीजन वाइज आप मन ला? सीजन में मिलते जाथे ना, जैसे राखी बर, राखी सीजन में मिल जाथे, अउ गणेश पक्ष में गणेश के सीजन में मिल जाथे, तो हमन बनाते रहिथन। जैसे आप मन अभी तक जोन मूर्ति हवय भगवान के हे, या तो आप मन बहुत सारा मूर्ति बना हा, ओला अभी तक कोनो ला भेंट करे हवव? हाँ, सूटकेस बनाए रहे ना हमन, भूपेश बघेल ला बजट पेश करे हन, हमरे यहाँ से बन के गिस हवय सूटकेस। जैसे कि वो दीदी बतात रहिस हे कि आप मन सूटकेस तको कोनो ला भेंट करे रहे हो, कोन ला करे रहे हो? भूपेश बघेल। त कलर वलर करत कतका दिन लग जाथे? अबे हा एक हफ्ता सूखत टाइम लगही, ओकर बाद एक आध दो दिन में ना सब कलर वलर सब एकर चढ़ात लगथे, एक आध दो दिन में, तहन हफ्ता भर में पूरा है। त टाइल्स के आप मन कर आथे कि नहीं आवे? टाइल्स के तो आए रहिस हवय, भोपाल से आए रहिस हे, दिल्ली से आए रहिस हवय, टाइल्स के ऑर्डर घला आथे ना। बहुत सुंदर सुंदर मूर्ति बना हवय दीदी मन हा, जेला आप मन देख सकत हव। ए दिया हे, कतेक सुग्घर दिखत हे दिया हा। दीदी मन काफी अच्छा काम करत हे। जो मूर्ति हे पर्यावरण संरक्षण के लिए भी बहुत अच्छा हे। एला इसने करके निकालथव आप मन? हाँ, निकाला। एक दिन में तभो ला कतेक मूर्ति बनाथव आप मन हा? मूर्ति बनथे एला सबो झन जानथव। आप मन हा देखे हो कि मिट्टी के, सीमेंट के, प्लास्टर ऑफ पेरिस के, ए सब के मूर्ति बनथे, लेकिन का आप मन हा देखे हव, जाने हव कि गोबर के तको मूर्ति बनथे? मैं नम्रता अउ आज मैं हा मौजूद हव गोकुल नगर गौठान में, जेला अग्रसेन सेवा सोसाइटी द्वारा संचालित करे जाथे। अउ इहाँ जोन महिला समूह हे, ए हा गोबर के द्वारा मूर्ति के निर्माण करथे। अब सीधा एकर से बातचीत करथन कि मन हा गोबर के द्वारा कैसे मूर्ति के निर्माण करथे। दीदी मन जोन महिला समूह वाली बैठे हे, एकर मन से जानथन कि मन हा कब ले जोन गोबर की मूर्ति हे ला बनावत हे अउ कैसे बनाथे। दीदी, सबले पहली तो आप मन हा अपन परिचय देवव। हाँ, मैं गोकुल नगर गौठान में काम करथौं, मोर लोमिन पाल नाम हे। आप मन हा जोन गोबर के मूर्ति हे ला कब ले बनाए के शुरुआत करे हो, कैसन बनाथव? हमन 5 साल होगे मूर्ति बनावत हमन ला। 5 साल होगे? हाँ। कैसे सुझाव आइस हे कि गोबर से तको मूर्ति बना सकथन? अब ऐसे गोबर कचरा करत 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 फिर हमर यहाँ भैया हे, वो ह बाहर से सीख के आइस हे, सीख के फिर हमन ला सिखाइस हवय कि मूर्ति वगैरह बनाबो ऐसे करके। कतेक दिन लागिस होही आप मन ला सीखे में? हाँ, हमन ला सीखे में 1 साल लगिस हे लगे बर। 1 साल लागिस हे? 1 साल में सीख गए हो? हाँ, 1 साल में सीख गए। अभी तक का का मूर्ति बना हस तैं ह? अभी तो हमन 31 तरह के मूर्ति बनाथन, मतलब सब जैसे जैसे पर्व आथे ना, वैसे वैसे हमन बनाथन। दीपावली में दिया बनाथन, फागुन में रंगोली बनाथन। अब जोन दीदी हा गोबर ले मूर्ति बनाए बर गोबर ला सानत हे, ओकर से बातचीत करथन। काय करत हस दीदी तैं ह? ये गोबर सनाई करो। सनाई करे बाद एला कैसे करबे? एला एकर मूर्ति बनाबो। तो ओला कतेक दिन होगे मूर्ति बनावत? ये हा 6 महीना यानी कि लग जाथे बनात में, सूखा हे, गर्मी दिन में बनाथन ये। एला सब बना, गीला गोबर रहे तो गीला गोबर या तो सूखा पाउडर रथे ना, गोबर पाउडर, मैदा पाउडर डालथन एमा, सूखा पाउडर डालथन, एमा पूरा मिक्स करके एला बनाथन। जैसे दीपावली में दिया हे, गणेश चतुर्थी में गणेश भगवान हे, होली में गुलाल, ये सब चीज जैसे जैसे परब रथे वैसे वैसे सब बनाथन। दीदी, अभी आप गोबर ला तो सान डरे हव, एकर बाद एला कैसे करहव? एमा मोट में एला, ये मिक्स जो गोबर हे ना, पाउडर डाल के बनाए हन, ओला मोट में डाल के एकर मूर्ति बनाबो। अउ एला सूखे में कतेक बेरा लागत होही? ये हा एक हफ्ता में सूख जाथे। मतलब एक हफ्ता के समय लेथे का सूखे में? हाँ। अउ बाकी दीदी बैठे हे, ओकरो मन से जानथन। तुमन कहाँ के हरव दीदी? कसेकेरा के हरव। कसेकेरा के? हाँ। त इहाँ आप मन ह समूह के द्वारा मूर्ति बनाए बर आए हव? हाँ, ये साफ सफाई, देखभाल, एकर बर आए। आप काय काय मूर्ति बना डरथव? यही। बने हे, तुमन ला सब बता दे। काय काय मूर्ति बने हवय? कृष्ण भगवान और राखी और ये जो कुछ भी होय, गणेश वणेश। अच्छा, गणेश वणेश के मूर्ति बनाथव? हाँ। तहूँ बनाथव जी मूर्ति, हैं? कैसे? तैं कहाँ के हरस दीदी? तैं कहाँ के हरस? मैं माना बस्ती की। आप मन ह कब ले जो समूह के साथ जुड़े हव, वो मूर्ति बनाए के काम ला करत हव? मैं ह एकर मन सन 5 साल से जुड़े हव। अउ ये दीदी मन बनात जाथे, ओकर ला देख देख के महूँ सीख के महूँ बनात हव। मतलब आपो ह सीखत हव अभी मूर्ति बनाए बर? कतेक ऑर्डर मिल जावत होही मूर्ति के सीजन वाइज आप मन ला? सीजन में मिलते जाथे ना, जैसे राखी बर, राखी के सीजन में मिल जाथे, अउ गणेश पक्ष में गणेश के सीजन में मिल जाथे, तो हमन बनाते रहिथन, जैसे जैसे ऑर्डर आथे वैसे वैसे बनाते जाथन। ऑर्डर के हिसाब से बनात हव आप मन? बना के रखे रहिथन पहली से, अउ जैसे फिर ऑर्डर आ जाथे, फिर बना देथन अउ। अच्छा दीदी, आप ले पूछना चाहूँ, जैसे कि सीजन में तो मूर्ति आथे ही, ऑर्डर आवत होही, अउ अइसन जोन बाहरी लोगन हे जो बिन सीजन के तको आप ला ऑर्डर देथे कि नहीं देवे? नहीं, सीजन सीजन में देथे। सीजन सीजन में देथे। दीदी, आप जोन गोबर सानत हव, ओह सना गे का? अब एमा कतेक बेरा अपन ह बनाए के शुरुआत करहव? हाँ, ये तैयारी हो गई, एला, ये पूरा हो गई, एला अभी तैयार, पूरा बना के। बना के दिखाओ ना। हाँ। आप मन अभी तक जोन मूर्ति हवय भगवान के हे, या तो आप मन बहुत सारा मूर्ति बना हा, ओला अभी तक कोनो ला भेंट करे हवव? हाँ, सूटकेस बनाए रहे ना हमन, भूपेश बघेल ला बजट पेश करे हन, हमरे यहाँ से बन के गिस हवय सूटकेस। अच्छा, जब बजट पेश हो रहिस हे, त जो सूटकेस रहिस हे, ओला आपे मन बनाए रहे? हमही मन बनाए रहे। मूर्ति हवय, एला अभी तक कोनो ल भेंट करे हव? हाँ, जैसे रे कोई आथे ना बर्थडे मनाए बर, शादी के सालगिरह मनाए बर, त जो आए रहिथे ना, ओला कई झन ला भेंट करे हन। जैसे कि वो दीदी बतात रहिस हे कि आप मन सूटकेस तको कोनो ला भेंट करे रहे हो, कोन ला करे रहे हो? भूपेश बघेल ला। कब करे रहे हो? दीदी, करे बखत हरे करे रहेन तेहा। जब शुरुआत में बनाए रहेन त, है ना? हाँ, बजट पेश होइस ते बखत। अच्छा, बजट पेश हो रहिस त जोन भेंट करे रहे हो, सूटकेस ला आपे मन करे रहे हो। हाँ। अउ दीदी, अब एकर बाद अउ का का प्रोसेस रही एकर बने के? अब एला बना के ना पूरा एकर ये करबो, साइज से पूरा बनही एहा। ओकर बाद एला ना पलटी करके एला सुखाबो, ओकर बाद एमा कलर वगैरह सब ये करबो। तब ओला एक मूर्ति ल बनाए बर, जैसे कि कहे हव, एक हफ्ता लगथे सूखे म कहिके, हाँ। त कलर वलर करत कतका दिन लग जाथे? अब एहा एक हफ्ता सूखत टाइम लगही, ओकर बाद एक आध दो दिन में ना सब कलर वलर सब ये कर चढ़ात लगथे, एक आध दो दिन में, तहन हफ्ता भर में पूरा एहा पूरा ये हो जाथे। मूर्ति के अलावा अउ काय काय बनाथव? मूर्ति के अलावा चप्पल हे, टाइल्स वगैरह हे, सब चीज बनाथन। गोबर के टाइल्स तको बनथे? हाँ, बनथे। त टाइल्स बनाथव त गोबर के ह त हल्का रहत होही, त टूटे के डर नहीं रहत हे? नहीं, नहीं टूटे। एकाध ठन हवय का टाइल्स ह जोन गोबर के बना? हाँ, हवे। चलो दिखाओ कहाँ पे हवय। अच्छा, ये हरे टाइल्स। हाँ। वॉल टाइल्स दीवार में लगी है। अच्छा, ये दीवार वाला लगे वाला टाइल्स है। त टाइल्स के आप मन कर आथे कि नहीं आवे? टाइल्स के तो आए रहिस हवय, भोपाल से आए रहिस हे, दिल्ली से आए रहिस हवय, टाइल्स के ऑर्डर घला आथे ना। टाइल्स के ऑर्डर ह भोपाल, दिल्ली से आथे? अउ छत्तीसगढ़ ले आथे कि नहीं आवे? यहाँ बहुत कम आथे, लेकिन बाहर बाहर देश से ज्यादा आथे। मतलब बाहर बाहर जो राज्य है, उहाँ के आना है, आपके ज्यादा आथे, हाँ। अउ एकर अलावा जैसे कि बहुत से मूर्ति हवय, त ये मूर्ति हा गणेश पक्ष, दुर्गा पक्ष के अलावा अउ कब कब ज्यादा मांग रथे? जैसे जैसे पर्व आथे वैसे वैसे मांग रथे एकर। राखी के दिन म राखी बिकथे। राखी तको बनाथव? हाँ, राखी तको बनाथन। गणेश पक्ष के दिन म गणेश बिकथे, दिवाली म लक्ष्मी गणेश बिकथे। दीदी, सबले पहले तो मैं पूछूं ये कि जैसे कि आप मन गोबर के बनात हव, एकर सुझाव कहाँ ले आइस हे कि कैसे गोबर से हमन भी मिल के मूर्ति बनाबो कहिके? सुझाव आइस हे ना, भैया से आइस हे ना, यहाँ के भैया हमन ला सिखाइस हे। अच्छा। भैया बाहर से सीख के आइस हे, फिर वो हमन ला सिखाइस हे। त तुहर रोजी रोटी चल जथे मूर्ति के द्वारा? हाँ, रोजी रोटी चल जथे मूर्ति के द्वारा भाई। ये मूर्ति के द्वारा ही आप मन ह अपन रोजी रोटी के? मूर्ति के द्वारा भी और अलग-अलग गौठान में भी काम करथन। एकर अलावा अउ दूसरा जगह काम करथव? बूता देना है, नहीं, यही भाई गौठान अंदर। साफ सफाई है, दाना वाना देना है। साफ सफाई है, दाना वाना देना है, गोबर कचरा उठाना, उठा के फिर ये गोबर समेट के फिर तो बनावे ना। हाँ, जैसे कि गोबर ह धार्मिक ग्रंथ में भी बहुत पवित्र माने जाथे, अउ आप मन ह जोन मूर्ति हे, ओला गोबर से बनाए करत हव, त ते अउ बहुत अच्छा काम हवय। हाँ। अधिकतर होथे काय दीदी, हमन जैसे कि देखे हन, जोन गोबर होथे ना, गांव में छेना बनाए बर यूज होथे, गोबर के छेना थोपथे अउ आगी बार देथे। लेकिन आप मन ह एक अच्छा तरीका ला मूर्ति बनात हव, त ये एक बहुत अच्छा बात है। एमा काय कहिबे दीदी, तैं बनात हस त? लोगन मन ह छेना बार देथे, गोबर के छेना बनथे, अतेक जानथे, अउ कोई शुभ कार्य होथे त घर दुआर ल लिपे के तको काम आथे गोबर ह। लेकिन आप मन ह मूर्ति बनात हव, त एमा तैं काय कहिबे कहत हव वो? अच्छा हे, एमा एकर से हमला, जेमा मूर्ति बनाथन, ओमा तो खैर गोबर के ये बनाबे, छेना वेना बनाबे, एमा सब तो ये हो जाथे, लेकिन एमा हमारे गोबर के मूर्ति जो है ना, एमा सब हमर घर से गोबर के मूर्ति ला भगवान जगह रख के पूजा कर सकत हस। जैसे गोबर गणेश किथे, हैं, गोबर गणेश बनाबे तभे तो पूजा होही। हैं, वही वजह से गोबर गणेश बना के, सिद्ध गणेश बना के वही जगह रख के फिर पूजा वूजा कर ले। ये पर्यावरण के लिए भी काफी अच्छा हवय। हाँ, पर्यावरण के लिए भी काफी अच्छा। जैसे कि जब गणेश पक्ष आथे, दुर्गा पक्ष आथे, त बड़े-बड़े माटी के मूर्ति बना रथे, केमिकल रहे रथे, ओला नदी में ठंडा करथे, त मूर्ति ह ठंडा तको नहीं हो, लेकिन एन जोन मूर्ति है, ये अगर ठंडा करही, तुरंत घुल जाही ना। हाँ, अरे, हमन एमा बीज भी डालथन ना, तुलसी के, गेंदा के, बाहर में हमन गमला में ना ठंडा करथन। अच्छा, मतलब आप मन तुलसी के बीज तको डालथव कि अगर ठंडा करत हे, त एकर से पेड़ उग जाए। ना, गणेश बना रहिथन, ओमा राखी के समय हे, राखी ला पहिन ले भाई मन, अउ बाकी नंग वाला ला पहिन के फेंक देथे। अउ राखी में काहे बीज डले हे, त एला गमला में डाल दे, खाद के भी काम आ जाही अउ पौधा के भी काम आ जाही। अच्छा, मतलब जो राखी बनाथव, ओहू म अपन बीज डाल के बनाथव? बीज डालथन। अच्छा सुझाव हे दीदी, अच्छा काम करत हव, आगे करते रहो। मैं आप मन ला दिखाहूँ, जोन दीदी मन ह मूर्ति बना हे, एला सब ले एक कना रखे हे। जैसे कि आप देख सकत हव, यहाँ पे गणेश भगवान के मूर्ति हे और यहाँ पे लव लिखे हे। बहुत सुंदर सुंदर मूर्ति बना हवय दीदी मन हा, जेला आप मन देख सकत हव। ए दिया हे, कतेक सुग्घर दिखत हे दिया हा। संगे संग म दीदी मन ह राखी तको बनाथे अउ बताइस हे कि ये जो राखी दिखत हे, एमा तुलसी के बीज डला हे। अगर एला फेंक भी दिही कहीं, त एहा, एकर से तुलसी के पौधा तको उग सकत हे, काबर कि एमा बीज ह डला हवय। अउ आप मन ह देखत हव, दिया कतका कन बने हे, सब्बो दिखत अतका गोबरेच के हरे। अउ बाकी ये जो मूर्ति हे, एला सूखे बर अभी रखे गे हवय। दीदी मन काफी अच्छा काम करत हे। जो मूर्ति हे, पर्यावरण संरक्षण के लिए भी बहुत अच्छा हे। दीदी जोन मूर्ति बनात रहिस हे, वो बन गे कि नहीं बन गिस? बन गिस दीदी तोर मूर्ति हे वो। कतेक बेरा निकालबे अब एला? ये दे, अब हो गया, पलटी कर। अच्छा, पलटी करबे। का भगवान के मूर्ति बनत हे, जोन बनत हे? हेगड़े वाली हे। हेगड़े वाला के मतलब का होथे? का भगवान के मूर्ति के हव? मूर्ति जो है जी, वो का बोलथे ना, हेगड़े वाले। अच्छा, एला इसने करके निकालथव आप मन? हाँ, निकालत हन। एक दिन में तभो ला कतेक मूर्ति बनाथव? एक दिन में 100-150 बना लेथन। 100-150 मूर्ति बन जाथे एक दिन में। अउ जतका भी गोबर निकलथे गौठान से, ओकर सिर्फ मूर्ति बनाए के काम करथव कि अउ कुछु करथव? हाँ, मूर्ति घला बना लेथन, अउ देख सकत हव दीदी जोन मूर्ति बना हे। आप मन ह जोन मूर्ति देखत हव, एहा केशव बलिराम हेडगेवार के मूर्ति हवे, जेन ह काफी सुंदर दिखत हे, जेला आप मन अभी देखे हव, दीदी तुरंत बना के कर रखिस हे, काफी सुंदर तरीका ले दिखत हे। अउ एला सूखे म अब एक हफ्ता के समय लागही, जेकर बाद एमा कलर करे जाही, ओकर बाद एहा बाहर जा सकत हे। एला कोई ह ले सकत हे, या तो दीदी मन ह कोनो ला उपहार म दे सकत हे। आप मन ह सुने होहू कि जोन गांव के लोगन मन होथे, उमन ह गाय के गोबर होथे, ओकर से छेना बनाथे अउ ईंधन के तौर पे उपयोग करथे। इहाँ के दीदी मन ह गाय के गोबर ले मूर्ति बनाए के काम करत हे, जेकर से एकर रोजगार चलत हे अउ संगे संग जोन मूर्ति बनाथे, एहा पर्यावरण संरक्षण के लिए भी काफी अच्छा हे। आप मन ला एहा वीडियो कैसे लगिस हे, एला कमेंट करके जरूर बताहू अउ वैसने वीडियो बर हमर सीजी भास्कर के संग जुड़े रहा।